सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 4 दिन चले वाला छठ महाव्रत कल उगैत सूरज के अर्घ देवे के साथ खत्म हो गए। सगर आस्था के महापर्व कोरोना पर भारी पड़ल। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव सरकार पर लगौलन आरोप कि सरकार में शामिल 8 गो मंत्री हथ दागदार। दूसरा दने जदयू आरोप लगौलक कि डॉक्टर मेवालाल चौधरी पर लगल सभ्य धारा तेजस्वी यादव पर भी है, उनखरो नेता प्रतिपक्ष पद से त्याग पत्र दे देवे के चाहिए। उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद के उम्र पिछला 5 बच्छर में 12 बच्छर बढ़ गए। एकरा पर उप मुख्यमंत्री सफाई दिलका है। G20 में कहलन प्रधानमंत्री मोदी कि G20 रख सका है नई दुनिया के नींव। कल सऊदी अरब में ऑनलाइन शुरू हुए T20 शिखर सम्मेलन, जे मुख्य रूप से कोरोना पर आधारित है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 90,84,415 तक पहुंच गया। अब ले 1,33,143 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 85,11,218 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,30,247 तक पहुंच गया। अब ले 1,216 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 2,23,615 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कोरोना संक्रमण बढ़े से देश के कैखन राज्य में कर्फ्यू या 144 धारा लागू कर देवल गए है। पंजाब में किसान सभे रेल रोको आंदोलन स्थगित कर दिलन है। CBSE के 71% छात्र छात्रा न कैलन है ऑनलाइन क्लास। परीक्षा में ई कैसे शामिल होता ई सोचे के बात है। बांका के अमरपुल के चांदन नदी में भेटायल कुषाण काल के भवन के अवशेष। 17वीं बिहार विधानसभा के सत्र कल से शुरू हुए। नया जीतल विधायक और पुराना विधायक पटना पहुंचना शुरू कर दिलन है। भाजपा तमिलनाडु में अन्ना द्रमुक के साथे मिलकर लड़ा चुनाव। गृह मंत्री अमित शाह तमिलनाडु में कैलन रोड शो। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 5,82,08,222 तक पहुंच गया। अब ले 13,82,658 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे, वहां 4,03,14,892 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के आरोप है कि अमेरिका के दवा कंपनी चुनाव में उनकर खिलाफ करोड़ों डॉलर खर्च कैलन है। पाकिस्तान में 1300 बच्छर पुरान मंदिर खुदाई में भेटायल है। मंदिर भी एगो पानी के कुंड भी मिलल है। भारत पाकिस्तान के चेतावनी दिलक है कि पाकिस्तान आतंकी कैंप के जल्दी करे ध्वस्त। छठ में लोग जैसे तैसे घरे तो आ गलन, बाकी अब जाय में उ सबके छूट रहा है पसीना। काहे कि गया जी रेलवे स्टेशन से लम्हर दूरी के ट्रेन में 1 महीना ले कंफर्म टिकट न है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कल 341वां काव्य संध्या के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। वाटरमैन लौंगी भुइया के my फुलवा देवी के निधन 105 बच्छर में हो गलक। और अब कुछ खेल के समाचार। नोवाक जोकोविच के छठा खिताब के सपना रह गए अधूरा। डोमिनिक थियम पहुंचलन उनकरा हरा के फाइनल में। ऑस्ट्रेलिया के खिलाफ पुजारा और रहाणे के कंधा पर रहत बैटिंग के भार। भारत के महिला पहलवान अपन अखाड़ा में शुरू करतन प्रैक्टिस। पाकिस्तान में राष्ट्रीय महिला टी20 चैंपियनशिप आज से शुरू हुए। जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी के असर मैदानी क्षेत्र में हो रहा है। ठंडा तेजी से बढ़ रहा है। मौसम विभाग अनुमान लगैलक है कि बिहार में 2-3 दिन में ठंडा बेसी हो जाए। दिसंबर महीना में कड़ाका के ठंड गिरे के उम्मीद है। चली चली अपने सबसे निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, बाहरा निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से साबुन से हाथ धोथिन। और एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।